নমস্কার দর্শক বন্ধু, প্রথমেই একটা কথা বলি, আপনি ভাগ্যবান, সেই জন্য এই ভিডিওটি আপনি পেয়েছেন। এবার আপনাকে হনুমানজি সঠিক রাস্তা দেখাবেন এবং সঠিক পথ দেখাবেন। হনুমানজি ভক্তদের প্রতি খুব তাড়াতাড়ি সাড়া দেন। যদি একটু ভক্তির সাথে হনুমানজির পুজো এবং মন্ত্রপাঠ এছাড়া মন্ত্র শুনতে পারেন, তাহলে হনুমানজি ভক্তদের প্রতি রক্ষার হাত বাড়িয়ে দেন। আজকের এই ভিডিওতে হনুমানজির ত্রিশক্তি মন্ত্রটি পাঠ করা হয়েছে। এই মন্ত্রটি খুবই শক্তিশালী মন্ত্র। যদি কোনো ব্যক্তি মঙ্গলবার থেকে শুরু করে প্রতিদিন এই মন্ত্রটি শুনতে পারেন এছাড়া জপ করতে পারেন, সেই ব্যক্তির ওপর হনুমানজির বিশেষ কৃপা এবং আশীর্বাদ থাকেন। এখানে আপনাদের কিছু কথা বলে রাখি, এগুলি অবশ্যই আপনারা করবেন। মঙ্গলবার আপনার বাড়িতেই হনুমানজির সামনে বসেই এই কাজগুলি আপনারা করবেন, তাহলে কিন্তু আপনারা অনেক উপকার পাবেন। যদি আপনার বাড়িতে হনুমানজি না থাকে, তাহলে অবশ্যই একটি হনুমানজির ছবি বা মূর্তি অবশ্যই রাখবেন আপনার বাড়িতে। স্নান করবেন, স্নান করার পর হনুমানজির সামনে ধূপ এবং প্রদীপ জ্বালাবেন। কয়েকটি কাঁঠালি কলা ও একটি মিষ্টি পান রাখবেন হনুমানজির সামনে। একটি নতুন ধূপের প্যাকেট রাখবেন এবং একটি জবা ফুলের মালা দেবেন হনুমানজিকে। এই সব রাখার পর মাত্র 3 বার হনুমান চালিসা পাঠ করবেন। তারপর এই ভিডিওতে যেই মন্ত্রটি পাঠ করা হয়েছে, এই মন্ত্রটি চালিয়ে রেখে মাত্র একবার পাঠ করবেন। পাঠ করার পর 5টা মিনিট মাত্র অপেক্ষা করবেন। 5 মিনিট অপেক্ষা করার পর কাঁঠালি কলাটা প্রসাদ হিসেবে খেয়ে নেবেন এবং ধূপের প্যাকেটটি সরিয়ে রাখবেন। এই ধূপটি আপনার বাড়িতে প্রতিদিন সকাল এবং সন্ধ্যায় একটি করে জ্বালাবেন। এটি করলে আপনার বাড়ির বাস্তুদোষ এবং আপনার বাড়ির নেগেটিভ এনার্জি কেটে যাবে। এই ধূপটি পুজোর জন্য কখনোই ব্যবহার করবেন না। এই ভিডিওতে হনুমানজির ত্রিশক্তি মন্ত্রটি পাঠ করা হয়েছে। এই মন্ত্রটি শ্রবণ করলে মানে শুনতে পারলে সুখ, শান্তি, সমৃদ্ধি, আর্থিক উন্নতি, কর্মে উন্নতি এবং ব্যবসায় উন্নতি এছাড়া আরও অনেক উপকার পাওয়া যায় এই মন্ত্রে। অবশ্যই প্রথম থেকে শেষ পর্যন্ত শুনবেন এবং বাড়িতে চালিয়ে রাখবেন। মন্ত্রটি শুরু হচ্ছে। ভিডিওতে লাইক করে দিন এবং কমেন্টে লিখুন জয় বজরংবলী। একটা কথা মনে রাখবেন, এই মন্ত্র চলতে চলতে বন্ধ করে দেবেন না। এই ভুলটি কখনোই করবেন না। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং পবনন্দনায় স্বাহা। ওম নমো নমো ভগবতে হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং পবনন্দনায় স্বাহা। ওম নমো নমো ভগবতে হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং পবনন্দনায় স্বাহা। ওম নমো নমো ভগবতে হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং পবনন্দনায় স্বাহা। ওম নমো নমো ভগবতে হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং পবনন্দনায় স্বাহা। ওম নমো নমো ভগবতে হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং পবনন্দনায় স্বাহা। ওম নমো নমো ভগবতে হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং পবনন্দনায় স্বাহা। ওম নমো নমো ভগবতে হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং পবনন্দনায় স্বাহা। ওম নমো নমো ভগবতে হনুমতে নমঃ নমঃ। ওম হং হনুমতে নমঃ নমঃ।
स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः ओम हनुमते नमः नमः ओम पवनंदनाय स्वाहा
ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ओम हनुमते नमः नमः। ओम पवनंदनाय स्वाहा। ओम नमो नमो भगवते
हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हनुमते नमः नमः। ॐ पवनंदनाय स्वाहा। ॐ नमो नमो
भगवते हनुमते नमः नमः। ॐ हं हनुमते नमः नमः। ॐ हं पवनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हं हनुमते नमः नमः। ॐ हं पवनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हं हनुमते नमः नमः। ॐ हं पवनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते हनुमते नमः नमः। ॐ हं हनुमते नमः नमः। ॐ हं पवनन्दनाय स्वाहा। ॐ नमो भगवते हनुमते नमः नमः।